लेपन देता ना बुड़ बुड़ कई बुड़ कई मित्त मल्तुन्नाडु अगले सामान है जीलाई पुलाई पु टाइम पास ಒಂದು ಪುಷ್ಪ ಆಗಿದೆ ಏರಮೆ ಪುಷ್ಪ ಎಂಕೋರಿ ಯಾನ್ ಬಿಡಡ ಸ್ವೀಟನ್ನ ಉಂಡು ಓವು ಆನಿ ಮರಕ್ಕೆ ಬೂರ್ದಿನ್ನ ನೆನಪುಂಡು ನಿಕ್ಕು ಪೂರಲ್ಲ सुवित का ना बेले तुले ना कारक पूरा पुయ్య बन ई ना कुनु बे देप्पे आ देप्पे देप्पे टिप्पर पर देतन रज्जी सूर्य मुर्कुन पोर्लुतुले ಏನ ಬೆತ್ತಿದ್ದಲ್ಲ ಚಿಕ್ಕಿರೇನೋ ಕಲ್ಕುವ ರಮ್ಮೆ ಸೋಪೋಲ್ व्यू तुले फाइनली कापू बीच बाय बाय तुले